हाथ में दिवा दे, हाथ में। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार। देखिए हमर बबी कही, जय जोहार। क्या हरे रे? सुबह सुबह खऊ खात हस। तो संगवारी हो, चलो, हाय राम, बड़ दिन बाद ब्लॉग करत हूँ। तो संगवारी हो, अब देखेव आप मन, पूरा जम्मो कार्यक्रम पूरा निपट गे हे, गणेश विसर्जन भी हो गे, अब नवरात्रि आए के दिन हा आने वाला हे, तो फिर वो दुर्गा मैया भी मूर्ति बनत ना, तो देखे बर एक आध दिन जाए के प्लानिंग करबो। और किस प्रकार से बनथे, का होथे, तो आप मन ला दिखाबो बढ़िया। और चलो फिलहाल अभी ना बोलथे गरवा मन ला लेगबो, दइहान पहुँचाबो, और वो घर ला घूम के आबो संगवारी हो, काबर के वो घर भी बिक्कट दिन होगे गे नियन, तो वो घर ला भी देखे ल जाए लगही। समर हमरो लेगबे का रे? जात हस का? लेग, लेग, लेग। जा पहुँचा का जा। तो नंगा। चड्डी पहन पाए। कोरी लइका खेले। हो दाई मोरे कोरी कोरी लइका खेले। अब ये हाथ में रखथे भी अपन हाथ मुड़ी ला भी दे। खजवा, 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 खजवा। परेशान कर देथे। होगे, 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 मैं नहीं खजवाता ज्यादा, का करूँ। अरे, एमे का कर रहे बे गधा? चलो जाओ, घूमो। मैं नहीं खजवा भाई, मैं नहीं खजवा। वाह, मोबाइल में देखत तो मस्ती करत। ते पीछे हट तो यार, पीछे, हाँ। फोटो ले, फोटो। चलो संगवारी हो, गइया मन तो ढिला गे, अब यहाँ पे साफ सफाई करथन अपन। तो आओ, काम बूता खतम होगे संगवारी हो, चलथन ओ घर ला, आप मन ला दिखाथन कतना काम होए, का होए, कइसे दिखत हे, महू नहीं देखूं, तो आप मन ला दिखाबो, देखबो भी। हाँ, वही में तोलू भी यहाँ कहाँ घूमत हे, खेल रहे। चलाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चलो खाओ। देख सकते हो संगवारी हो, रेती गिट्टी आके रखा है, लेकिन काम अभी रुके हुए है। हमारे ब्रांडेड राचर। तो यहाँ से स्टार्ट होथे हमर नवा होम हा, जो कि टूर तो आप हो गए हो, ही देखे हो वीडियो में। यहाँ मन लिपाई पोताई हो गए है। ये दे यहाँ फ्लोरिंग बचे, यहाँ खन के रखे हैं, यहाँ तारा लगे है। ये कुछ इतना बड़े रूम और ये परछी हो गए, बैठक रूम है संगवारी हो ये वाला। और ये यहाँ पे सी खाली रही, एकर सीट छा देबो। अब ऊपर जाके दिखाता हूँ आप मन ला मैं। तो ये हरे ऊपर के कुछ नज़ारा संगवारी हो। ऊपर ला बनाए के मकसद यही है कि सामान उमान जो भी धरना रहथे ना, तेकर बर जगह कम पड़ जाथे। अब नीचे में तो रहना रही, तो धरत तो बने नहीं सामान वगैरह, तो ये मन ला ओकरे कारण बनाए गे हे, ताकि कोई भी दिक्कत मत होए घर में, पूरा स्पेस रहे अच्छा से। तो ये तरीके से हमर नवा घर के थोड़ा बहुत टूर आप मन जो देखे हो। फिर संगवारी हो, पानी भी बढ़े हे, काबर 2-3 दिन से वर्षा रहिस ना, हल्का हल्का बारिश रहिस हे, तेकर वजह से ना नदी भी उफान में है, मस्त पानी टपाटप भर गए हे, जो कि यहाँ से तो अच्छा नहीं दिखी आप मन ला, लेकिन पानी दिखा तो यहाँ पे ये बाड़ी, जो कि बाढ़ के बाद स्थिति गंभीर रहिस हे, अभी जोता वोता के मस्त रहर वहर बोआथे में पूरा सब्बो बाड़ी में। अरे किड़िंग पकड़बो, अरे, अरे, अरे। हाँ, यहाँ दे घूम के, यहाँ दे। चलो संगवारी हो, अभी नहा खोर के आथन अपन मन ह, काबर काम में भी जाना है। किड़िंग मन आप मन ला नहीं दिखत होही व्लॉग में, काबर कि ओकर सबो कोई तबियत ह एक हफ्ता होगे खराब होए, तेकर वजह से ज्यादा नहीं आत, मन घरे नहीं निकले हुई कर से मुड़ी निकाल के बैठे रहथे या तो फिर खड़े रहे हो, जौन भगा जाथे अंदर कोती। अउ संगवारी हो, नहा के तो आ गे हमर बबा से बात करथन, अब नहा रहे। तो के बजे देबे तोर बाबू ल पानी? सांझ की। सांझ कन? हाँ, अउ ते सुबह खा ले, ओला शाम कन खवाबे, है नी? बता, बड़ा बड़ा बता। फिर मौसम कैसे करत बबा? अंधियारत गा, फिर पानी दमोरही गा। देखो, अंदर में घुस के गौंदर मत आते रे बुरी। अबे, अति मोल है, तू उड़ी रे, एमती। एती आजा, आजा। निकलबे रे? हैं? निकलबे? हाँ, चला। ये करा। ये डहान ले रे, ये डहान ले। डहान भगत पे। ये दे, ये दे, दे। चल जा, पानी पी जा। पानी पीबे रे मोरी बेटी टूरी। हरामी। रेमटी, हट। पानी पी, जा तो। पानी, पानी। हाँ, जा। जा, पानी। पानी। अरे, जा, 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 चिंग लग, चिंग लग, चिंग लग, चिंग लग। जा बेटी, चल, पानी पीबे, चला। हाँ, वीद रे भोलू, वीद रे, वीद रे, वीद रे, टुरा रे, वीद रे। धर के ला रे भोलू, धर के ला रे भोलू। होगे, तबीयत बने होगे? ठीक होइस रे? देख सटारा मारी पे लटारा बोलथे तिसने। देख तोरे डाहन ला जिबरात नहीं देख के। देख, फिर पूछी ल भी लाथे। चल निकल, चल निकल, चल निकल कहाथे। ते हरा ते, ते हरा, ते हरा, ते हरा, ते हरा, ते हरा, ते हरा। हैं? तोर पूछी मैं तोड़हूँ। हेबे नहीं तोर पूछी। तोर पूछी है कि नहीं? दिखा तो। वीद तो हेबे पीछू में, वीद लटके हे। वीद देख ना, वीद तोर पीछू में लटके हे। दे दे रे तोलू तोर पूछी रे। ट्रल लगाही। ये मन कइसे कर देबे एक दूसरे के पूछी मन ला कान चाटत रे, भाग रे। साफ सफाई अभियान चलत हे एकर मन के तइसे लगत। जाए तो छू के दिखा तभी चल। छू सकथस? हैं? हैं? चाबे नहीं हो। वो चाटही बस, जा तो दिखा तो, जा छू के दिखा, चल। चल रे भोलू, एला छू के दिखा। देख। काबर पकड़हूँ, तिही त खेदत हस, जा अभी भगत हस। जा जइसे खेदेस वइसे ला अब। अभी जावत भी देख। जा न ला ना। जा न ला ना। जा ला। जा ला। जा ला। जा ला। दाहन दे नहीं, रहन दे बोलथे बोल। धरा के, धरा के, धरा के, धरा के, अब छोड़ के दिखा, अब छोड़ के दिखा न दे। ये धराई। धर के ला ना, ला ना, ला, अब दिखा, अब दिखा, चल। चल, अब करके दिखा ले। अभी छूट गे ते ह। अब रख के बता। रख नहीं कर, रख। वाह, वाह, चाबे ते कुकुर ह। मोर हाथ जोर से लगिस, मोर हाथ, अब मैं नहीं देवां पैसा, अब 1 रुपया के बराबर हो गया अब वो। कहाँ है पैसा? तो नहीं है, देखे दे, दे, दे। दे, कहाँ है रे? रो ना, ओतना का चॉकलेट देवा तो भी चिमाटी ते कर थुथी मुथी। ए दाई वो। किटकिटहा हो जाबे का रे किरिस? नाम से किटकिटहा। किरिस किटकिटहा नाम धरहूँ अब तोर तो। हाव, हाव, खोंटा ते। कहाँ एकर पैसा ल झटक रे, झटक रे मुगड़ी, झटक रे, झटक रे, झटक रे। 1 रुपये ताय, नड्डा भी नहीं आय ढंग से। चलो तैयार हो गए, काम में जाए के बेरा हो गए। यहाँ देख झन तो तैयार है जाए बर, यहाँ देख, यहाँ देख, यहाँ देखो, यहाँ देख। चल आगे सरक अब। चलो, चलबो। चाबी कहाँ है गाड़ी के? धरे हो? चाबी निकोचात रे। चलो, चलो संगवारी हो, आके मिलथन। संगवारी हो, बाल बड़े बड़े हो गए, तो फिलहाल अभी मैं बैठे हूँ सैलून में, क्योंकि बाल वाल कटिंग कटाएंगे। कटैया ही रहन में भेल ला हूँ, घूस दे के कटवाए लगथे, ताकि अंते तंते मत काटे, सही से देख ले रहा। चलो, कटिंग पूरा हो गया अभी घर, और कटिंग वटिंग तो हो गए है मस्त। अब कैसे लगत हो आप मन कमेंट करके बताओ। और संगवारी हो, एक घर पितर रही दोस्त है यहाँ, तो ओकर घर ले खा पी के आ गए हैं। फिलहाल ड्राइंग करबो अभी, अपन मन ग्रिड बनाबो एक ठोन, काबर आज से स्टार्ट करे लगे हो ड्राइंग ला। और साथ में अपन मन बहुत सारा टूल, मतलब सामान ला हन, ड्राइंग सामान, जो कि पूरा हावे, आज बड़ कन लाय रहे नवा नवा चीज। तो अभी आप मन ला नवा नवा तरीका से ड्राइंग बने, मतलब देखे ल मिलही। तो आप मन बिल्कुल बने रहा। और चलो मैं काम करथों और ब्लॉग ला भी खतम करथों संगवारी हो, काम करहूँ फिर एडिट में भिड़ जाहूँ, काबर के बहुत लंबा हो गया इसे भी ब्लॉग ह। तो मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। ये वीडियो आप लोग कैसे लगिस बिल्कुल कमेंट करके बताओ। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू और बिल्कुल लाइक और शेयर ज़्यादा से ज़्यादा करो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय श्री राम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।